टिपिकल टाक टू में अॼु असां अहम कैरेक्टर आयो आहे कुझु ॾींहं अॻु तव्हांखे ख़बरु हूंदी सखर बहिराज जो जेको सतेतालीहो दर हुयो उहो गुम थी वियो आहे उहो लुड़ी वियो आहे इन जे पूरी सिंध में हिकड़ी वॾी लहर अची वई आहे त इहो अफ़सोसनाक वाकियो कीअं थियो आहे प्रोग्राम में घुरायो आहे एरिगेशन जे चीफ इंजीनियर हुन सां ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं पुछंदासीं त इहो वाक़ियो कीअं पेश आयो ऐं हाणे तव्हांजी कहिड़ी हिकमत अमली आहे हुनखे सही करण जे लाइ तव्हां कहिड़ा कहिड़ा उपाउ वरिता आहिनि जॾहिं तव्हां कुझु ॾींहं अॻु ॾिठो त सदरे पाकिस्तान आसिफ़ अली ज़रदारी साहिबु बि वज़ीर आला साईं मुराद अली शाह साहिब पंहिंजे मिनिस्टर सां गॾु स्पीकर सिंध असैम्बली सां गॾु सखर बेराज जो दौरो बि कयो ऐं उते मुआइनो कयो त आख़िर इहो दर लुड़ी वियो केॾांहुं मिले छो नथो आख़िर सो इन जे लाइ सॼी माना हुकूमत जी परेशान लगी पा पर सिंध हुकूमत खास करोज दर लुड़ी है अले को जाइन का दर घुरा है वह फिट को चाइना जहां इंजनियर भी उसे पौतल तो चीफ इंजीनियर अस पौत है इनका पुछासी तुम्हें ता ताशाला चीफ इंजीनियर आरिगेशन में तुम तजुर्बो भी आए वो इनमें छता समझो ये थो किँ अगमें भला मेंटेनेंस नई हुई बैराज की दरवाजन की जो यो दरवाजो युड़ी वो ॾिसो माण्हू वावेला करे छॾी आहे चीफ इंजीनियर हीअं थियो हीअं थियो इरिकेशन हीअ इरिकेशन हेरिकेशन ही, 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 को मसलो इहो न आहे जेको ख़बर न आहे त पुछंदासीं न तव्हां दरवाज़ा लुणंदा रहंदा आहिनि ऐं तव्हांखे मां इहा ॻाल्हि ॿुधायां त इहो दरवाज़ो न आहे इन खे शीट सरिबो आहे दरवाज़ो हूंदो आहे घर जो कंहिं महेलात जो या कंहिं ऑफिस जो दरवाज़ो हूंदो आहे दरवाज़े खे ॿ ताक हूंदा हीअं दरवाज़ो खुलियो हीअं बंदि थियो हीअं खुलियो हीअं बंदि थियो अच्छा

नथो मिलां न दरवाज़ो बि इहो मिले, मिले। मां तव्हांखे नथो मिलां सतेतालीह दर गुम थी वियो आहे छा अंदरि वहिजी वियो आहे हेठि मिटीअ में वारीअ में या लुड़ी वियो आहे काॾे पाणी में टन हिकिड़ी शीट आहे मां हुनखे दरवाज़ो न कंदुमि दरवाजो छाजो काठीअ जो हुयो छा लुड़ी वियो शीट ई हल चवां चवां शीट हुई छा हार्डबोर्ड जी शीट हुई प्लास्टिक जी शीट हुई लुड़ी इहा लोह जी शीट हुई लोह बि उहा जेको पाणी में ॻरंदो न आहे अच्छा जीअं त असांखो ज़ोरी असां चयोसीं बाबा पैसा बचायूं असां हिकिड़ी ॿी पुल ठाहियूं ॿी पुल छो पुलाज ठाहियूं ॿी बराज ठाहींदासीं बिराज हूंदी पुल हूंदी त माण्हुनि जो रस्तो थींदो लंग थींदो असां चयो त असां अंग्रेज़नि खे बि मात ॾींदासीं कहिड़ी डिज़ाइन ते पुल ठाराहींदासीं पर मसलो इहो आहे जो ॿारहं ऐं पंहिंजो ऐं तकरीबन सतवंजाहु अरब रुपए जो रुगो गिरी सणायूं दरवाज़नि खे दरगाह जा फिसकरा त थींदा दरवाज़े खे वण अची लॻो आहे टिड़क करे थोरो चोएतालीह दर बि आहे पहिरीं हुनखे लॻो उनखे लॻो जीअं स्पीड ते दर मोट कई आहे वरी रूड़ी पुल ॾे